अपडेट कयूं पिया। ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। ज़रियनि जो चवणु आहे त परेड हाणे 25 मार्च ते थींदी। ही अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। ज़रियनि जो चवणु आहे त परेड हाणे 25 मार्च ते थींदी। ही अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। ज़रियनि जो चवणु आहे त परेड हाणे 25 मार्च ते थींदी। अव्हांखे अपडेट कंदा हलूं त ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। ज़रियनि जो चवणु आहे त परेड हाणे 25 मार्च ते थींदी। ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। ज़रियनि जो चवणु आहे त परेड हाणे 25 मार्च ते थींदी। हीअ अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मौसम की ख़राबी सबब मुलतवी कई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं सिंध टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ गौहर गांगरो खां। गौहर आगाह कजो, ऐवान सदर में रिथियल पाकिस्तान दिहाड़े जी परेड मुलतवी कई वई आहे। छा अपडेट आहे नवां वटि? जी 23 मार्च जी जेका परेड आहे, जेका परेड ग्राउंड में थींदी आहे, उहा मुलतवी कई वई आहे। ऐं रिवायती तौर ते हर साल 23 मार्च ते जेका परेड आहे परेड ग्राउंड में इन खां पहिरियां शुरू में जेका थींदी उहो पार्लियामेंट हाउस आॾो डी चौक ते थींदी। उन खां पोइ इनखे परेड ग्राउंड फैज़ाबाद जे वेझो खयों वियो। ऐं अॼु जेका थियणी हुई परेड, इन जे हवाले सां काफ़ी ॾींहंनि खां प्रैक्टिस कई पई वई ऐं रिथियल हुई त 23 मार्च ते परेड ग्राउंड में इहा परेड थींदी। पर इहा परेड ग्राउंड मुलतवी कई वई आहे। हाणे ऐवान सदर में इन परेड जे हवाले सां तकरीब थींदी। जी।